ఓం శ్రీ మహాగణాధిపతి నమ శ్రీ గురుభ్యో నమ శ్రీమాత ప్రదోష స్తోత్రాష్టకం ప్రదోషం అనగానే మనకు గుర్తుకొచ్చేది పరమశివుడే ప్రదోషవేళ అంటే సాయం సంధ్యా సంధ్యావేళల్లో శివస్తు నామస్మరణం అభిషేకం ఎంతో ప్రాశస్త్యం పొందాయి ఈ ప్రదోష అష్టకాన్ని ప్రతిరోజు ప్రదోషవేళ శివుడి ముందు భక్తితో పఠించిన లేక విన్న జన్మ జన్మల దరిద్రం తొలగిపోతుంది ధనధాన్య వృద్ధి భార్యాభూత సౌభాగ్యం కలుగుతుంది సర్వదోషాలు పరిహారం అవుతాయని పెద్దలు చెప్తున్నారు శుభమస్తు మీరు మొదటిసారిగా నా ఛానల్ చూస్తున్నట్టయితే మీరు సబ్స్క్రైబ్ చేసుకుని అందరికీ షేర్ చేసి సహకరించండి నా ఛానల్లో ఆల్రెడీ వివిధ స్తోత్రాలు చేసి పెట్టాను వాటిని విని భగవంతుని కృపకు పాత్రలు కండి వివిధ రకాల ప్రయోజనాలను పొందండి థ్యాంక్ యూ ప్రదోష స్తోత్రాష్ట్రం सत्यं ब्रवीमि परलोकहितं ब्रवीमि सारं ब्रवीमुपनिषद्रुदृदयं ब्रवीमि संसारमुल्बणमसारमवाप्यजन्तः सारोऽयमीश्वरपदाम्बुरुहश्च सेवा येनार्चयन्ति गिरिशं समये प्रदोषे येनार्चितं शिवमपि प्रणमन्ति चान्ये एतत्कथां श्रुतिपुटैर्न पिबन्ति मूढाः अस्ते जन्म, जन्म भवन्ति नरा दरिद्राः एवै प्रदोषसमये परमेश्वरस्य कुर्वन्त्यन्यमनसोन्द्रिसरोजपूजां नित्यं प्रवृद्धधनधान्यकलत्रपुत्रः सौभाग्यसम्पदधिकास्त इहैव लोके शैलासशैलभवने त्रिजगज्जनित्रीं गौरीं विवेश्य कनकाञ्चितरत्नपीठे नृत्यं विधातुमभिवाञ्छति शूलपाणौ देवाः प्रदोषसमये अनुभजन्ति सर्वे वाग्देवी द्रुतवल्लकी शतमखो वेणुं ददत्पद्मजः हस्तालोको निद्रकरो रमा भगवती गेयप्रयोगान्विता विष्णुस्सान्द्रमृदङ्गवादनपटुर्देवाः समन्तास्थिताः सेवन्ते तमनुप्रदोषसमये देवं मृडानीपतिं गन्धर्वयक्षपतगोरगसिद्धसाध्या विद्याधरामरपराप्सरसां गणांश्च ये अन्ये त्रिलोकनिलयाः सहभूतवर्गाः प्राप्ते प्रदोषसमये हरिपार्थसंस्थाः अतः प्रदोषे शिव एकये वा पूज्योऽध नान्ये हरिपद्मजाद्याः तस्मिन् महेशे विधि निज्यमाने सर्वे प्रसीदन्ति सुराधिनाथाः एष तेतन यः पूर्वजन्मनि ब्राह्मणोत्तमः प्रतिग्रहैर् वयोनिन्येन यज्ञाद्यै सुकर्मभिः अतो दारिद्र्यमापन्नः पुत्रस्ते द्विजभामिनी तद्दोषपरिहारार्थं शरणं यातु शङ्करम् इति श्रीस्कान्दपुराणे ब्रह्मखण्डे तृतीये ब्रह्मोत्तरखण्डे षष्ठोध्याये चाण्डिल्यकृतप्रदोषस्तोत्राष्टं मात्रा तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवा परमेश्वरा सर्वं श्रीशिवार्पणमस्तु